जुगशाही मां रिपोर्ट करायो आहे हुज़ूर मदबरूही। जुगशाही जी जामिया मस्जिद में रिवायत मूजिब शब क़दर जे बाबरकत रात जे ख़त्म क़ुरान पाक जी हिक रूहानी ऐं बाबरकत महफ़िल मुनक़िद कई वई, जंहिंमें शहर जे मुअज़्ज़िज़ीन, उलमाए करामनि ऐं नमाज़िन वॾे अंग में शिरकत करे बरकतूं हासिल कयूं। उन मौक़े ते हाफ़िज़ कराम खे सनदूं ऐं तोहफ़ा पेश कया विया, जेके शहर जे मुअज़्ज़िज़ शख़्सियतुनि ऐं उलमाए कराम तरफ़ां ॾिना विया। तोहफ़ा पेश कंदड़नि में हज़रत अल्लामा मौलाना अलहाज फज़लुल्लाह हुसैनी अॻूणो, नाज़िम बशीर अहमद जोखियो, अल्लामा मौलाना ख़लीफ़ा अफ़ज़ल करीम हाजी ग़ुलाम मुस्तफ़ा जाकरो ऐं अब्दुल हफ़ीज़ जाकरो शामिल हुआ, जिन हाफ़िज़े कराम जी ख़िदमतुनि खे साराहींदे खेनि मुबारकबाद पिणु पेश कई। तक़रीब दौरान उलमाए करामनि ख़िताब कंदे रमज़ान शरीफ़ जे बरकतुनि, रहमतुनि ऐं फ़ज़ीलतुनि ते तफ़सीली रोशनी विधी ऐं मुसलमाननि खे क़ुरान पाक सां पंहिंजी वाबस्तगी वधीक मज़बूत करण जी तलक़ीन कई। महफ़िल खां पोइ जमात सां नमाज़ तस्बीह ऐं नमाज़ तहज्जुद पिणु अदा कई वई, जॾहिं त उलमाए करामनि मुल्क पाकिस्तान जे बका, सलामती ऐं इस्तेहकाम लाइ ख़ुसूसी दुआऊं घुरियूं। उन सां गॾु आलिमे इस्लाम जे इतिहाद, उम्मत मुस्लिमा जी हिफ़ाज़त ऐं ईरान जी कामयाबी लाइ बि दुआऊं कयूं वयूं।